मेहरारू इंतजार कर दिया बार रंगा पुटा के एकदम पेंट लगा के फिटिंग बिया काजर लगा के टीका को के उठलाली लगा के गुड़ रंग के मेहंदी लगा के मांग टीक के रेडी ओए होए लेकिन लाल सेनुर से मांग टिकले बिया लाल सेनुर के मांग टिक के सिंगार पटार को के बाप रे दुआरिये पर बैठल बिया आइल बनी दिल्ली से अयो तले जैसे जाता तले मांग में के लाल सेनुर देखले तो पीछे घूम के चले अइले का है जी रेड लाइट बा आगे बढ़ना वर्जित है मौगी सोचलस कि रे ही आवता रे लौट के चल कहे जाता रे फिर दोबारा दिन फिर टीका फना के तैयारी होके आ फिर अबोहू से चटकार करतिया तब सोचले कि आज भेंट करे मेहरारू से आज करे भेंट बीवी मिलेगी बात करेंगे बीवी मिलेगी रेड लाइट क्लियर नहीं ना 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 मोगी सोचे कि नतिया आवता लौट कहे जाता ही होलिया के दिन कुल गांव के लड़की पहुंचली सन नौदा देवर जितना लगे मारे कर के लाल पियर हरिहर बुलू सब लगौली से जब मौगी के आ ओह दिन अब तरह जाए जो होली है देखो तनी आज मौका मिलता कि ना जैसे देखले लाल पियर हरिहर बुलू देखना तो खान खान आई के लाइन क्लियर बा तो मौगी कसिए मुअनु 3 दिन से काहे लौटत रह लगलपुरा हमरा श्री वीरेंद्र राय जी 100 रुपया दिल बा मौगी कस के रह जाऊ काहे रोज लवट जात रह आ त लाल तू सेनुर करतलु हनु त दिल्ली के कानून बा लाल बत्ती जरेला त आगे ना बढ़ल जाला फाइन मार देले सर आई देखनी हरिहर लगले बारू त क्लियर रहल वाह वाह अभिनय कुमार बाबू अफ्रीका से विदेश से ही पैसा भेले बानी अभिनय बाबू खातिर महादेव से निवेदन करब बाबू हमार विश्व के कोनो देश में जाई सुखी रही संपन्न रही और माता पिता के खूब श्रद्धा के पूरा करी जाओ ना देश में जाई वो देश में अपना खानदान के झंडा फहराई ये कर लड़का विदेश बा ओकरा बाप महतारी के कतना बुझाला जे हमरो लड़कवा एगो विदेश बा रसिया में बा रसिया में डेली हमर मेहरारू एक बेर लाई बा के बतियावेली न तो भोजने न करेली हमरा के कहले ली ना तनी बतिया ली बाबू फोन कैले बड़े तो हम ना बतियाले बात करेला है न तो हम ताकिले है न कहे जी तो कहले जे मम्मी पापा क्यों नहीं बात करते हैं हम कह दे देखी ले नू तो मानवा दुखेगा बदल जाला जे हमार पोषण यही कती जे इंडिया से बाहर चल जा अब भारत सरकार ओकरा के विदेश दे दिल बा तो हम का करी खैर भगवान के कृपा तो फिर देश में आ जाई तो फगुआ बा मेहरारू के मरत आइल बड़े अगर आई भी आज आज रंग खेल आज रंग खेल मुंशी जी का बुलाए चेमनी आज बंद कर रहा है कहे थोड़ा जी शराबी से ले ले धुर खेल खेलो जा बबुआ अब मेहरारू सोचलस की अभी ले नहीं ना हम सिंगार पटार को ले बनी सब तिहार को ले बनी बचका बोरी बोल मुआ हमारा रही खूब शौक से बना के खियाए तले मौगी के कल्पना करती है तेले मरद क्या में देरी हो गई मरद सोचले कि ना मालिक से छुट्टी मांगे चेमनी पर से जाए राबिस लेके जाए पर वाला रबिसवा भी बोले बा आधा सूखल बा आधा भीजल बा दरकच के धो दी अब जैसे मार का हो धुरखेल खेलेला धुर खेलो एगो खेल हो हमरा गाँव एगो शामसुनर भाई बाड़े
फगुआ के दिन लड़का का कहले सही एक छोटी गोबर लेके आ उनका सुतले पर मुँह पर पाथ दिले अब वो भकुआ के जाके ले जे इतने बड़ा पुआ कहाँ से आ गई पुआ हो 1.5 घंटा उनका सांसे ना वेला।